यीशु जी के करब हम भजनवा ए सजनवा हो। बाइबल वचनवा से मिलेला जीवनवा हो। बाइबल वचनवा से मिलेला जीवनवा हो। यीशु जी के करब हम भजनवा ए सजनवा हो। यीशु जी के करब हम भजनवा ए सजनवा हो। रोज सुबह शाम पढ़ब पवित्र वचनवा हो। यीशु जी के कृपा से मिट सब उलझनवा हो। रोज सुबह शाम पढ़ब पवित्र वचनवा हो। यीशु जी के कृपा से मिट सब उलझनवा हो। यीशु जी के दया से बदली मोर मनवा हो। यीशु जी के कृपा से बदली मोर मनवा हो। यीशु जी के करब हम भजनवा ए सजनवा हो। यीशु जी के करब हम भजनवा ए सजनवा हो। घर परिवारवा में आशीष बरसई है। रोगवा बीमारिया से चंगा करई है। घर परिवारवा में आशीष बरसई है। रोगवा बीमारिया से चंगा करई है। कबो न सताई पापी शैतानवा हो। कबो न सताई पापी शैतानवा हो। खुशी के बरसी खजनवा ए सजनवा हो। यीशु जी के करब हम भजनवा ए सजनवा हो। घर घर पहुँचाइब हम यीशु के संदेशवा हो। सुन भैया दीदी कहला यीशु पर विश्वासवा हो। घर घर पहुँचाइब हम यीशु के संदेशवा हो। सुन भैया दीदी कहला यीशु पर विश्वासवा हो। धनंजय रवि कर यीशु के गुणगानवा हो। पास्टर सुरेंद्र भैया करेले प्रार्थनावा हो। चल छतरपुर चर्च भवनवा ए सजनवा हो। यीशु जी के